जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल कंचन मोहला ऑफिशियल में। संगवारी हो, अगर मोर चैनल में आप मन ह पहली बार हो तो मोर वीडियो ला लाइक करके, कमेंट करके, शेयर करके, बेल आइकन ला प्रेस कर दो, सब्सक्राइब कर दो। संगवारी हो, मैं आज मुंगेली आए हवं, देख सकत हो मुंगेली जिला में। हाँ संगवारी हो, आज मुंगेली जिला में व्यापार मेला के तैयारी बहुत चलत हवय, धुआंधार हे। संगवारी हो, व्यापार मेला चालू होने वाला 18 तारीख के जनवरी में होही चालू, 18 से लगभग 23 तारीख तक हे। संगवारी हो, कैसे तैयारी होवत हे, किस तरीके से, आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ दृश्य, आप मन ला देख सकत हो, व्यापार मेला के दृश्य आप मन ला दिखाना चाहत हूँ वीडियो के माध्यम से, लगातार बने रहा आप मन। संगवारी हो, देख सकत हो, यह व्यापार मेला के दृश्य देख सकत हो। व्यापार मेला की तैयारी चलत हवय, देख सकत हो धूमधाम से। बहुत जल्दी तैयारी कल के डेट में संपन्न हो जाही लगभग लगभग। देख सकत हो संगवारी हो, खंड खंड पूरा बने हवय, पूरा बड़े बड़े राज्य के यहाँ दुकान आही, देख सकत हो, पूरा देख सकत हो आप मन ह। पूरा दुकान हे, बाहर के सब मन घुमा के दिखात हन। देख सकत हो अभी तैयारी चलत हे, भैया जी तैयारी करत हवय, देख सकत हो आप मन ह। पूरा बाहर के सब मन दिखात हन, अभी तैयारी चलत संगवारी हो, देख सकत हो पूरा अभी नीचे में कारपेट वगैरह बिछत हे, पूरा बहुत ही अच्छा नज़ारा है। अगर बने के बाद अच्छा से दिखे मिलही आप मन ला वीडियो के माध्यम से, देख सकत हो, देख सकत हो आप मन वीडियो के माध्यम से लगातार दृश्य। मुंगेली व्यापार मेला फुल तैयारी चलत हे, देख सकत हो वीडियो के माध्यम से आप मन ह। पूरा संगवारी हो, देख सकत हो आप मन, बहुत ही अच्छा दृश्य है। देख सकत हो बहुत ही अच्छा बने, बहुत राज्य से दुकान आही, देख सकत हो आप मन, एक से क्वालिटी, एक से एक ब्रांड के चीज आथे यहाँ नया नया। जरूर देखे ला हवा, 18 जनवरी से 23 जनवरी तक चलही लगातार। देख सकत हो भाई मन अभी तैयारी करत हे, गाड़त वगैरह हे, देख सकत हो आप मन, पूरा फुल तैयारी होवत हे। देख सकत हो भाई मन ह तैयारी करत हे, बहुत अच्छा दृश्य है। देख सकत हो भैया जी मन। भाई मन पूरा तैयारी करत हे, गाड़त वगैरह हे। देख सकत हो पूरा दृश्य आप मन वीडियो के माध्यम से, बहुत लंबा चौड़ा संगवारी हो। देख सकत हो बहुत ही अच्छा है, सेम सेम काउंटर होती है, चार रास्ता है पूरा कंप्लीटेड। देख सकत हो दूसरा रास्ता संगवारी हो, बहुत ही अच्छा है। एक दुकान में देख सकत हो यहाँ पर लिखा है आनंद बेगल्स, देख सकत हो। ऐसे ऐसे अनेकों दुकान है संगवारी हो, 18 जनवरी से लेकर 23 जनवरी तक आप लोग देखे मिलही मुंगेली में। देख सकत हो बियासा मैदान में, वहाँ जरूर देखे एक बार। देख सकत हो पूरा तैयारी करत भैया मन ह पूर्ण रूप से। देख सकत हो पूरा सामान वगैरह हवे, पूरा फुल तैयारी चलत संगवारी हो। देख सकत हो आप मन वीडियो के माध्यम से लगातार देख सकत हो यहाँ बनावत हवे, यहाँ से पूरा कारपेट वगैरह बिछत हे। देख सकत हो वहाँ खाना वाना बनावत हे सब, और पूरा तैयारी वारी के साथ पूरा बनावत हे। देख सकत हो आप मन ह पूरा देख सकत हो दूसरा नंबर के मैदान हे, जेमा झूला वगैरह सब तरीका के यहाँ रथे। और डेकोरेशन लाइट यहाँ मंच देख सकत हो आप मन, डांसिंग मंच देख सकत हो आप मन। देख सकत हो दूसरा सेटअप, यहाँ बड़े बड़े झूला वगैरह हवे संगवारी हो, टावर झूला बड़े वगैरह, पानी, स्विमिंग पूल, दुकान वगैरह पूरा है। देख सकत हो यहाँ पर एक मंच है तैयार करे गे हे छोटे से, देख सकत हो पब्लिक स्वागत के लिए, देख सकत हो गेस्ट मन के लिए पूरा देख सकत हो खतरनाक से खतरनाक झूला वगैरह सब आए हवय। देख सकत हव आप मन वीडियो के माध्यम से, ऐसे झूला है, दोनों तरफ से झूलही एकदम दांत निपोर के। और गेट वगैरह देख सकत हो, छेका उका लगाए बर आए हैं। देख सकत हो किस तरीका से झूला है बड़े वाले, पूरा मैदान देख सकत हो आप मन ह। पूरा झूला मैदान संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। देख सकत हो झूला, ये हरे धन्यवाद लिखा है। ट्रेन देख सकत हो, सुपर ड्रैगन ट्रेन देख सकत हो संगवारी हो। व्यापार मेला मुंगेली 2024, 18 से 23 जनवरी तक जरूर आओ आप सब झन। देख सकत हो यहाँ भी एक और झूला खतरनाक, जो बैठा चारों तरफ घूमही गोल गोल, और ऊंचा तक लेके जाहा, यहाँ से लेकर पूरा वहाँ तक ऊंचा तक। यहाँ सीट देख सकत हो, डबल सीट है, देख सकत हो। सारा झूले नहीं होने दिखे, देख सकत हो अपन पंखा वगैरह लगे, हेलीकॉप्टर झूला जरूर देखे ला हवा में बेहतरीन तरीके से। ये हरे ब्रेक डांस, ब्रेक डांस केबिन, देख सकत हो भाई मन तैयारी करत हे बारीकी से, देख सकत हो ब्रेक डांस बहुत ही बढ़िया। और इधर से बड़े झूला देख सकत हो, टावर, टावर झूला भी फिट नहीं है, देख सकत हो अभी बड़े वाले, देख सकत हो टावर झूला, टावर झूला है, देख सकत हो आप लोग। टावर झूला, टावर झूला के सामान है, देख सकत हो झूले बर। ऊपर में से भीतर जाए पूरा ओरमाए थोड़ा सा। दूसरा कोई ये देख सकत हो छतरी वाला घूमने वाला, देख सकत हो चरखा, चरखा से घूमने वाला, घूमने वाला झूला है ये, चरखा से घूमे। और ये टावर झूला है, ये है ब्रेक डांस सेकंड छोटा वाला। ओकर बाद बीच में फिर एक ग्राउंडिंग वाला झूला हवय, ओकर बाद एक टावर झूला देख सकत हव आप मन वीडियो के माध्यम से। देख सकत हव, पूरा झूला ही झूला है, देख सकत हव आप मन मैदान में। बहुत ही बढ़िया सुंदर हवय, देख सकत हव आप मन। 18 जनवरी से 23 जनवरी तक रही, देखे जरूर आहा, संगवारी सब झन ला नेवता है, झारा झारा पूरा छत्तीसगढ़ के सब पूरा देशवासी मन पूरा नेवता है, देख सकत हव। यहाँ अनेकों प्रकार के देख सकत हव, यहाँ झूला है अनेकों प्रकार के, जो मैं खुद नाम नहीं जानव। देख सकत हव, यहाँ पूरा तैयारी के लिए लाए हेलीकॉप्टर के यहाँ डिब्बा वगैरह रखा है, देख सकत हव आप मन। और यहाँ वो है एक से क्वालिटी से बच्चा मन के लिए झूला देख सकत हव आप मन ह। लगातार पूरा एक से संगवारी जरूर आप मन देखते रहो। संगवारी हो, आप मन का झारा झारा मुंगेली जिला बियारसा मैदान में होही 18 जनवरी से लेकर 23 जनवरी तक होही संगवारी हो। एक से एक झूला देखे बर मिलही, झूले बर मिलही, वीडियो देखे मिलही, डांस दुकान पूरा ऑल इंडिया के आहे एक से एक। देख सकत हव भैया, तरह तरह के झूला के लिए। और यहाँ स्विमिंग पूल है संगवारी हो, बच्चा मन खेले बर बनही है, पानी वगैरह भराही एमा। बाकी भी दिन देखे मिल जाए अपन, बाकी रहता वीडियो के माध्यम से अपन। संगवारी हो, कैसे लगिस मोर वीडियो हा, आप मन कमेंट करके जरूर बताहू, और मोर वीडियो देखो जरूर, और मुंगेली घूमे ला 18 जनवरी से लेकर 23 जनवरी तक जरूर आहू, और व्यापार मेला मस्त से घुमाओ, हंसी खुशी से मस्त से बिंदास और एंजॉय करहा। कमेंट करहा, बेल आइकन ला प्रेस के संगवारी हो, चैनल सब्सक्राइब कर दिहा। बाकी जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़।